एक हो नेम। हरे राम। एक हो धर्म। हरे राम। नेम धर्म दोई बाद कियो। हरे राम। के मोटो कोण है, नैनो कोण है? हरे राम। गया के आप कराओ, मोटे नैना न्याव कराओ के। हरे राम। करन गया इंद्र भगवान कने। हरे राम। इंद्र भगवान कने गया, के इंद्र भगवान देखियो आज नेम धर्म दोई कीकर आया के थे? हरे राम। तो के म्हारे तो के मैं आया कोई काम। हरे राम। जान बेटा हम कोई काम आया, तो के काम फरमाओ, केड़े काम आया? हरे राम। कियो मैं के म्हारे न्याव करनो। हरे राम। म्हां मोटो कोण है, नैनो कोण है? हरे राम। कियो इंद्र भगवान हो, उसके हालो धर्मी राजा कने। हरे राम। वे तो गया आपरा धर्मी राजा कने। हरे राम। गया धर्मी राजा कने जान विज्ञान देखियो इंद्र भगवान भेळा नेम धर्म ने आज कुण आया के? हरे राम। थारो कुण आवणो होयो? हरे राम। तो के मैं तो के आया हूँ कई काम। हरे राम। तो के काम बोलो। हरे राम। तो के म्हारे के न्याव करणो नेम धर्म ने, मोटो कोण है, नैनो कोण है? हरे राम। कियो भाई धर्मी राजा ही हो सुन कहो के बड़ो के धके, बे तो वे भेळा धर्मी राजा ही भेळा नेम धर्मी भेळा गया विक्रमादेव कने। हरे राम। विक्रमादेव कने गया, वे जान कहो के विक्रमादेव कहो आज के थे कुण आवणो होयो थारो के? हरे राम। तो के मैं के आज नेम धर्म के करनो न्याव। हरे राम। मोटो कोण है, नैनो कोण है? हरे राम। तो के यूं कर, तो के न्याव तो करे, एक फलाणे आपणे गांव में है के डोकरी। हरे राम। के बा डोकरी करे न्याव, के बी कने हालो। हरे राम। बे तो गया ने नेम धर्म ने इंद्र भगवान विक्रमादेव ने गया बी डोकरी कने। हरे राम। डोकरी कने गया, डोकरी के एक हो बेटो। हरे राम। बा बेटो सारतो गांव में टोगड़िया। हरे राम। डोकरी बावड़ी बैठी रहती, आपके बीने रोटी करती, जीमती करती। हरे राम। वो टोगड़िया सारतो, सराई हराई कई लेतो कोनी ना, आपके बीने रोटी जमाता करता, वो टोगड़िया सारतो। हरे राम। सारतो, बे बुने गया, बुने वो टोगड़िया सार गाँव में आता, दिन बत्तो वो ढोणी आ जातो। हरे राम। वो ढोणी आयो, कियो भाई नेम धर्म ने बे भगवान न है नी, बे देवी देवता न आया बे तो। हरे राम। बे तो आया न कियो कहो के आज हंगलो आवणो कुण हो? तो के बी डोकरी तो जाते ही ओळख लीना के नेम धर्म न भगवान महाराज न इंद्र भगवान न है नी भेळा। हरे राम। तो के आज के ए हमने एड़ा आया है ना को के करो, हमने के धान धीणो ही कम है। हरे राम। अन जिमावां के करो, दिन बदियो ना आया। हरे राम। के करो के, कियो भाई बेटो आयो, आन पूछ्यो के माँ कोण है? तो के तो नेम धर्म है, भगवान है, इंद्र भगवान है। हरे राम। तो के ए है न्यो? के हाँ। तो के सोरो ऊबो मळो पड़ो, मळो पड़ो ऊबो, के भगवान महाराज बोलिया के बसा मळो क्यों पड़्यो इता के? यूं करन देने एक धर्मी राजा एक लाल काढ दीनी खूंज में। हरे राम। के आ लाल लेन जाओ बणिये दुकान माथे। हरे राम। पण भाई बा लाल लेन गयो, बणिये दुकान माथे गयो, जको बण खाणो ने दाणो ने बिस्तर ने हैंग ले आयो। हरे राम। हैंग लेन आयो लान, अने वो जिमा काढ़िया। हरे राम। अने जिमा जिमून हंगड़ो नहीं, जिमा दीना तो के बण कयो भाई नेम धर्म कयो। हरे राम। तो के म्हारे न्याव करनो, तो के ऊबा के न्याव जी हमें थारे के। हरे राम। वो जिमा जिमून बे हो गया। हरे राम। तान के अमर कयो भगवान, भगवान के जा के मैं लार रिपे उबरे जा के मैं पाणी का दिया पाछा के। हरे राम। बीं छोरे ने कयो। हरे राम। कियो भाई छोरो कियो के म्हारे के मेरे के वो खर्चो है काट लो लार कोई हवे जक पास दो के। हरे राम। कियो बेट के आ लाल के इनके डोक कियो वो बाणी देखियो इन सुर कन इतना रुपया के था इंगे आज एड़ा मेहमान के तुम आया के। हरे राम। यूं कर वो गयो निंग देवण। हरे राम। निंग देवण गयो, कियो एड़ा एड़ा मेहमान बैठा, पण पूछ्यो के थे कोण मेहमान, जना कहे मेरे एड़ा एड़ा मेहमान, तो एड़ा मेहमान ई डोकरी के कीकर आया, के तू आया के? हरे राम। यूं कहो, कियो भाई वो गयो, वो बामण गयो। हरे राम। बामण गयो, कियो भाई वो देखियो है तो के हासी बात। हरे राम। कियो बण कहो के नहीं, के वो पाछा पइया, लारला पइया पाछा नहीं देनी। बी बामण दी हेठ नहीं यूं कही तू के बी छोरा ने कहो के पइया पाछा नहीं दे तो के तेरा लड़की इन शादी कर दे मेरे के। हरे राम। कियो भाई पण बाणी देखियो, ओ सोरो यूं कह दी, गाँव टुकड़ी सार तो ना के बात के। हरे राम। यूं कर वो गयो देखण ने, कियो बा गांव बींगे वो डोकरी के बी जगह बे रात रात रे यान हाकड़ो वो महल छिणी गयो, डीगो महल छिणी जुड़ो, जको हड़ा हड़ करे। हरे राम। एन धन धीणो बींगे घणो ही घणो। हरे राम। कियो भाई नेम धर्म भाई बे, वो आपके, बे तो आपके बैठा। होश कर विचार करे के भाई, यो तो हासी बात है, वो तो मोटो तो के नेम ही है। नेम धर्म और धर्म टोगड़िया सारतो, अरे, जने मोटो धर्म ही है। अरे, मोटो धर्म और धर्म गायां सारतो, जने भगवान महाराज आया ना तो धर्म ही हुयो है, नी बातां तो धर्म ही है के। अरे राम। नेम धर्म बे आप गया परान बे तो पछे वो बणकायो, वो आयो बाणियो, बाणियो आयो तो के पइया तो पाछा दो कोनी, हमने सोरी परणाई दे, सोरी होरी घणी हुई के एड़ो महल छिणीजोड़ो है, इयो है, तो के यूं कर बण काढ्यो भाई के। अरे राम। बण बाणिये कह्यो के हूँ सोरी तो परणाई देऊँ, पण तेरे जान में जान।